ले ले बाड़ू सासू जी गिनी गिनी नोट मामला कोर्ट में जाई। ले ले बाड़ू सासू जी गिनी गिनी नोट मामला कोर्ट में जाई। बातें बूझा जानी छोट मामला कोर्ट में जाई। बातें बूझा जानी छोट मामला कोर्ट में जाई। जाके देव पहिले एगो थाना में सनहा। छाती पर कील गड़ के रहब यही जतना। जाके देव पहिले एगो थाना में सनहा। छाती पर कील गड़ के रहब यही जतना। बाकी पहिले थाना में घरे भर के सोट मामला कोर्ट में जाई। बाकी पहिले थाना में घरे भर के सोट मामला कोर्ट में जाई। बातें बूझा जानी छोट मामला कोर्ट में जाई। बातें बूझा जानी छोट मामला कोर्ट में जाई। फ्रिज कूलर टीवी और